अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारी सीरियल धरती टीवी न्यूज़ ऐं आऊं आहियां रिज़वान हिंगोर जो सभ खां पहिरीं शामिल कंदासूं इन वक़्त जूं हेडलाइंस। धमकी वारे ख़त जी जांच लाइ लेफ्टिनेंट जनरल रिटायर तारिक ख़ान जी सरबराही में कमीशन क़ाइमु। कमीशन बेएतमादी रिथ में ॿाहिरीं साज़िश जी जांच करे रिपोर्ट पेश कंदी। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जो चवणु आहे त हुकूमत आलमी साज़िश ख़िलाफ़ जांच कमीशन जोड़े छॾी आहे। कमीशन पंहिंजूं तहक़ीक़ाती टीमूं जोड़े सघंदी। कमीशन मामले जे पोयां लिकल किरदारनि खे साम्हूं आणींदी ऐं जांच कंदी त हुकूमत किराइण लाइ साज़िश किथां शुरू थी। सुप्रीम कोर्ट के फैसले की कापी कौमी असेंबली सेक्रेटरी के मिली वही। कौमी असेंबली जो इजलास सुभाणे सुबह 10 वगे तलब। शनकाती एजेंडा जारी। वज़ीर आज़म खिलाफ बेतमादी रिथ ते वोटिंग को एजेंडा में शामिल। ज़रिए मूजिब कौमी असेंबली जो धार इजलास तलब न कयो वेंदो। शेड्यूल मूजिब इजलास में वज़ीर आज़म बेतमादी जी रिथ ते वोटिंग थींदी। बेतमादी रिथ कामयाब थियण जी सूरत में नए वज़ीर आज़म की चूंड थींदी। पीटीआई सरकार के बियो वडो धचको। इस्लामाबाद हाई कोर्ट मीडिया खिलाफ आंदल पीका ऑर्डिनेंस के कालअदम करार ॾेई छॾियो। पीका ऑर्डिनेंस खिलाफ दरख़्वास्तन ते महफूज़ कयल फ़ैसिलो चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट जस्टिस अख्तर मिनल ॿुधाए छॾियो। इस्लामाबाद हाई कोर्ट पीका ऑर्डिनेंस के गैर आइनी करार ॾेई छॾियो। पीबीए ऐं ॿियनि सहाफ़ती तंज़ीमनि पारां पीका ऑर्डिनेंस खिलाफ दरख़्वास्तूं ॾिनियूं वयूं हुयूं। केस जी ॿुधणी कंदे चीफ जस्टिस अख्तर मिनल रिमार्क्स ॾींदे चयो त माण्हुनि जा हक़ पाएमाल थी रहिया आहिनि। अदालतनि जे साम्हूं SOPs रखिया विया ऐं उन्हनि ई पाएमाल कयो वियो ऐं उहे सेक्शन लॻाया विया जेके लॻंदा ई न आहिनि। SOPs रुॻो उन लाइ लागू कयूं वयूं त जीअं अदालत खां बची सघिजे। साफ़ी जी निगरानी कई वई त उहो FI जो कमु। वज़ीर आज़म इमरान खान ऐं DGISI में वज़ीर आज़म हाउस में मुलाक़ात। ज़रियनि जो चवणु आहे त मुलाक़ात में मुल्क जी मौजूदा सूरताल ऐं अहम सिक्योरिटी मामलनि ते सलाह मशवरा कया विया। वज़ीर आज़म जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो इजलास। सुप्रीम कोर्ट के फैसले समेत ॿियनि अहम मामलनि ते ॻाल्हियूं। मुस्तक़बिल जी हिकमत अमली ते गौर वीचार कयो वियो। वज़ीर आज़म अॼु शाम जो क़ौम खे ख़िताब कंदो। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी चयो आहे पार्लियामेंट की हाकमियत जो तस्वर ख़त्म थी वियो आहे। सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ख़िलाफ़ अपील दाख़िल कई वेंदी। वज़ीर आज़म इमरान खान जी सदारत में पार्लियामेंटी पार्टी जो इजलास। 98 मेंबरनि जी शिरकत। क़ौमी असेंबली मां इस्तीफ़ा न ॾियण ऐं ऐवान में भरपूर किरदार अदा करण जी तजवीज़। मुल्क मां लुटियल पैसो महलनि में लॻाइण जी साज़िश थी रही आहे। ही सम्झनि था त असां हथियार फिटा करण जी करे रहिया आहियूं त उहा संदन भुल आहे। चोरनि फोरुनि धाड़ेलनि ख़िलाफ़ आख़िरी साह ताईं घिटी में विढ़ंदासीं। घर वज़ीर शेख रशीद चयो आहे त इमरान खे आख़िरी ऑप्शन इस्तीफ़ा जो ॾेई छॾियो आहे। चोरनि हथां मुल्क नथो हली सघे। वॾी ताक़तूं पाकिस्तान में पंहिंजी सोच मढ़ण ऐं आज़ादी ऐं अणधुराइब खे दॿाइण चाहिनि था। खेनि शिकस्त मिलंदी। समूरियूं वॾियूं ताक़तूं निर्वार थी वयूं आहिनि। उमेद आहे त सुठा फ़ैसिला थींदा। आम चूंडनि बाबति इलेक्शन कमीशन जो चीफ इलेक्शन कमीशन सिकंदर सुल्तान राजा जी सदारत हेठि इजलास। मॉनिटरिंग ऐं एक्शन प्लान के वक्त सर पूरो करण के यकीनी बनाइण जी हिदायत। सेक्रेटरी ऐं स्पेशल सेक्रेटरी इलेक्शन के 13 अप्रैल ते आम चूंडनि जो एक्शन प्लान पेश करण जो हुकुम। इलेक्शन कमीशन 2017 जी आदमशुमारी तहत चूंडूं कराइण जो कमु शुरू करे छॾियो। तकबंदियुनि जो कमु 4 महीननि में मुकमल करण जो हुकुम ॾिनो वियो। जारी कयल बदनामे मूजिब सूबाई हुकूमतूं नक्शा ऐं ॿी डेटा फौरी तौर ते ॾियनि। इल्ज़ाम ॿुधी सदमे जी कैफ़ियत में आहियां। मूंखे ऐं मुंहिंजे ख़ानदान खे ॿुधल ॻाल्हियुनि ते बदनाम न कयो वञे। फराह खान पाण ते लॻल इल्ज़ामनि जी तरदीद करे छॾी। फराह खान जो चवणु आहे त हू पाण ते मढ़ियल इल्ज़ामनि जी तरदीद करे थी। संदसि सियासत सां को बि वास्तो न आहे ऐं न ई हुन कॾहिं सियासी मामलनि में मुदाख़लत कई आहे। संदसि किरदार ते किचिरो उछलींदड़नि जूं पंहिंजूं माइरूं भेनरूं आहिनि। संदसि कारोबार बाबति संदसि मुड़ुस वज़ाहत ॾेई चुको आहे। जिन माण्हुनि सां खेस मनसूब कयो वियो उहो उन्हनि जी बि तरदीद करे चुको आहे।
इस्लामाबाद हाई कोर्ट सदर आरिफ अलवी के बलोच शागिर्दनि सां मुलाक़ात जो हुकुम ॾेई छॾियो। इस्लामाबाद हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अतर मिनल्ला जी सरबराही में बलोच शागिर्दनि खे हिरासत करण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी अदालत घरू सेक्रेटरी के बलोच शागिर्दनि सां मुलाक़ात जो हुकुम जारी कयो। सदर जे सेक्रेटरी के ईंदड़ ॿुधणी ते रिपोर्ट अदालत में जमा करण जो हुकुम ॾिनो वियो। जस्टिस अतर मिनल्ला रिमार्क्स ॾींदे चयो आहे जेको बलोच शागिर्दनि सां थी रहियो आहे उन जो को जवाज़ कोन्हे। अदालत तहमुल जो मुज़ाहिरो कंदी आहे ऐं उनखे हल्को वरितो वेंदो आहे। सुप्रीम कोर्ट के फैसले खां पोइ सॼे मुल्क में मुखालिफ़ धुर जी पार्टियुनि मुस्लिम लीग नून पीपल्स पार्टी इत्तेहादी अपोजिशन जी पार्टियुनि जे कारकुननि जो जश्न डिप्टी स्पीकर की रूलिंग कालादम करार ॾियण खां पोइ मुख़्तलिफ़ शहरनि में जश्न मल्हायो वियो। अपोजिशन कारकुननि जो झुमरियूं आतिशबाज़ी जो मुज़ाहिरो बि कयो वियो। सुप्रीम कोर्ट के हक़ में नारा बि हंया विया, मिठाइयूं बि विरायूं। पंजाब में वज़ारत की जूंड लाइ दाख़िल दरख़्वास्त ते रजिस्ट्रार जा एतराज़ ख़त्म। लाहौर हाई कोर्ट के चीफ जस्टिस धुरियन जा दलील ॿुधण बाद दरख़्वास्त ॿुधण लाइ मुक़रर करण की हिदायत करे छॾी। दरख़्वास्त में मौक़िफ़ इख्तियार कयो वियो आहे त सेक्रेटरी असेंबली ऐं इंतज़ामी अमलदार परवेज़ इलाही जा गैर क़ानूनी हुकुम मञे रहिया आहिनि। पंजाब असेंबली के इजलास में बिना जवाज़ देर कई पई वञे। आइन जे आर्टिकल 130 तहत वॾे वज़ीर की चूंड ताईं असेंबली जो इजलास मुलतवी नथो करे सघिजे। शक बरसां भोंगला थाने की हद में हथियारबंदनि की फायरिंग में पीउ पुट क़तल थी विया। गोलियों लगन सबब मोहम्मद रमज़ान ऐं संदसि पुट यार मोहम्मद थड़े ते मारिजी विया। इतला ते पुलिस पहुंची मड़ सादिकाबाद अस्पताल मुंतकिल करे छॾिया। सुप्रीम कोर्ट के फैसले खां पोइ मुल्क में कारोबारी सतह ते इस्तेकाम। इंटरबैंक डॉलर $2.58 सस्तो थी वियो। फॉरेक्स डीलर्स जो चवणु आहे त इंटरबैंक में डॉलर $185.60 जो थी वियो आहे। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में बि हाकारी लाड़ो ॾिसण में आयो। हॉलीवुड की मूवी जुरासिक वर्ल्ड 3 जो सभी के इंतजार। डायनासॉर्स की सीरीज़ से तैयार थियल फिल्म जुरासिक वर्ल्ड 3 10 जून ते सिनेमा घरन ते नुमाइश लाइ पेश कई वेंदी।